जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है। और अभी बज चुके हे 11:30, 11:36 हो गए हे। मैं रोटी खा रही हूँ, रोटी खाहूँ और अभी खाना खाहूँ मैं। नाश्ता बस करे हूँ, अब खाना खाहूँ, तो ओकर बाद सोहूँ और सिलाई करना है मोला। कुछ कुछ सिलत हूँ ना, अभी शादी में जाए बर, तो सिलाई करना है, ब्लाउज व्लाउज भी सिलना है। हाँ, खाना वाना खा के तो शाम को मिलते हैं, ठीक है। संगवारी हो, शाम हो चुके हे, शाम के 7 बजने वाला है, मतलब 10 मिनट बचे, 15 मिनट। मोबाइल मतलब वो में 5 मिनट आगे, तब 5 मिनट आगे है। और अभी आरती होवत हे शीतला मंदिर में, नवरात्रि चलत हे तो यहाँ तक आवाज आथे ज़्यादा। और मेला भी भरा है, मेला भी नहीं जातन हमन, जाबो एक आध दिन मेला भी, टाइम है अभी, मतलब कुछ दिन बचे है, 4 या 5 दिन। आज तो चौथा दिन है, तो जाबो मेला घूमे ला, तो ओकरो व्लॉग बनाहूँ। संगवारी हो, मैं ये कहना चाहत रही हूँ, मोर तबीयत तो ठीक है और ठीक भी लगत है, और मैं सिलाई भी करे हूँ दिन में। तो मैं पूछत हूँ कि मैं कितना टाइम व्लॉग डालूँ, सुबह 9 बजे व्लॉग डालूँ कि 5 बजे? काबर 5 बजे डालथों ना, तब व्यू कुछ बताए नहीं, मतलब कुछ मतलब है ही नहीं होता, व्यू कुछ है ही नहीं मोर बर ऐसे वाले। लेकिन तब मैं पूछत हूँ, सुबह 9 बजे डालूँ व्लॉग कि कितना टाइम डालूँ, कमेंट करके बताओ संगवारी हो। मैं बहुत कन्फ्यूजन में कि व्लॉग कैसे डालूँ, का बनाऊँ, कितना टाइम डालूँ, घर में बनाऊँ कि बाहर में जाके बनाऊँ, कुछ समझ नहीं आते। ता संगवारी हो, कमेंट करो कि का बनाओ ऐसा करे। और बहुत दिन बाद मैं व्लॉग बनात हूँ ना, मतलब फेस टू फेस ऐसे, मतलब कैमरा में फेस करके ऐसे बहुत दिन बाद बनात हूँ। ऐसा लगत फर्स्ट टाइम बनात हूँ, तब मोला समझ नहीं आत मैं का बना। पूछना रहिस हे बस वही कि मोला व्लॉग कितना टाइम डालूँ ऐसा करके। पक्का से पक्का कंफर्म कि मोला कमेंट कर दो कि कितना टाइम मैं व्लॉग डालूँ ऐसा करके। वही सबसे बड़ी टेंशन है मोर बर अभी कि मैं व्लॉग कितना टाइम डालूँ कर। जब से राजिम से आए हूँ तब से सोचत मैं तो व्लॉग डालत नहीं रहूँ इतना दिन से ऐसा करके। अब कितना टाइम व्लॉग डालूँ ऐसा करके माइंड में वही चलत रहता है ऐसा करके। और मोला खाना बनाना है मुनगा दाल और भात। मम्मी मंदिर गे शायद, और बगल वाली दीदी आरती करत लगा शायद। हाँ। और कौन कौन कहाँ ले व्लॉग देखत हो बताओ संगवारी हो। मैं वो जानना चाहत हूँ कि कहाँ कहाँ के मन व्लॉग देखत हो मोर ऐसा करके। जरूरी है ना मोर बर भी, हाँ क्या, कहाँ के मन व्लॉग देखत हे, कमेंट करो सही में। कमेंट करो बोलथों, लेकिन कमेंट नहीं करो कोई भी मोला। कुछ तो ये तू मतलब ना ऐसे कोई ऐसे बोल देथे, मतलब ते भिलाई के, मैं बताए हूँ कई ठो में, तो कोई कमेंट करथे तो मैं बताए हूँ भिलाई के, तो मोला तो जानथो कि मैं भिलाई के हरों, ऐसा करके कहाँ पास रहत हूँ ओला तो नहीं जानत हूँ। कई झन बस जानत होही जो मोर व्लॉग यहीं आसपास के मन देखत होही, वो मन कहीं आथो जाथो त तो ऐसे घर में बनाथो तो देख के जान जात होही कि हमर एरिया के मन ह। लेकिन ना वही में कल मैं अभी मैं मंदिर जाहूँ ना कुछ दिन बाद, मेला लगे हे, मेला देखे ला और मंदिर में ज्योति कलश देखे ला, तब व्लॉग बनाहूँ ना, त सब झन जान जाहू कि कदे पास रहथों मैं। तो बहुत जान जाहू, लेकिन आप मन के भी मैं जानना चाहत हूँ ना कि कहाँ के हरो ऐसे करके। ता बताहू, नाम ला भी बताहू, कोई नाम तो ऐसे तय रहिथे आईडी में, मतलब कमेंट करथो हम बता रहिथे, बट वो कुछ भी नाम, कोई भी कुछ भी मतलब कैसो भी करके नाम करके बना देथे आईडी, लेकिन जो रियल नेम हो वैसे। त कमेंट करहू, ठीक है। और कौन कौन डोंगरगढ़ गे हो? हमन तो डोंगरगढ़ जात नहीं, कितना साल हो गए नहीं गे हूँ, मोर याद नहीं है अभी मैं, लेकिन 2 साल तो हो गए मैं गे नहीं हूँ अभी। 2022 में गे हूँ शायद, 2022 में यही दीदी के फैमिली वाले मन आए रहिस ना, तब मैं गे रहूँ डोंगरगढ़। और अभी तो मैं खुद एती तेती जात रहत हूँ, त डोंगरगढ़ कहाँ जाऊँ। बुलावा आही त जाबो संगवारी हो। अब फिर बुलावा नहीं आहे त कैसे चल देबो? अउ अतना भीड़ भाड़ में तो जा नहीं सकन, दोनों माँ बेटी तो हमन कदापि नहीं जा सकन। कोई आत लगत रहिस। देखो, हमर गैस नीचे में बनाथन संगवारी हो, वहीं पे नीचे में बनाथन, यहीं पे सोथन बस। पापा नहीं पता कहाँ गे पापा तो। और मैं बोले रहे हूँ ना कि कोई आने वाला है ऐसे करके, ता आज के तारीख है, आज 12 तारीख है ना, हो सकथे अभी आज ही, मतलब 10 दिन में आ ही जाही वही, जो कहत रहे ना 10 दिन में आ ही जाही, मतलब 10 दिन भी नहीं लगे, हफ्ता दिन में वो आ जाही कहत रहे थे। त देखो, मैं बताहूँ कोन आथे। और गाना चलत संगवारी हो, सोच में पड़े हूँ का बोलूँ, का बोलूँ ऐसे करके। मैं ज़्यादा नहीं बोलूँ बाबा संगवारी हो। मतलब ज़्यादा नहीं बोलूँ, मोर खुद ला समझ नहीं आथे कि का टाइप के ब्लॉग बनाओ ऐसे करके। काबर मैं दिन भर अभी सिलाई विलाई करत रहथों और अब कितना दिन से ब्लॉग नहीं डाले हूँ। एदे आज 12 तारीख है ना, आज एदे ब्लॉग शूट करत हूँ। 12 तारीख को ब्लॉग शूट करत ना, तहन 13 तारीख को एला डालहूँ। आज रात को एडिट करहूँ या तो सुबह एडिट करहूँ और कल 9 बजे डालहूँ, 9 बजे डाल दूँ। और एक झन कमेंट करे रहिस, ता ये देखो, एक दिन आज ये देख, जैसे मैं आज कोई भी डेट हो, आज मैं ब्लॉग शूट करत हूँ, त आज मैं ये अभी शाम हो गई ना, नाइट में एडिट करहूँ या तो कल सुबह एडिट करहूँ, त कल अगला दिन ब्लॉग डलही। जे दिन हमन ब्लॉग बनाथन वही दिन ब्लॉग नहीं डाल सकन, मतलब उतना फास्ट नहीं कर पान। बस अतने कहूँ। त संगवारी हो, एकर ले ज़्यादा ब्लॉग शूट नहीं करों मैं। आज के ब्लॉग ला अतने दूर रखथों। अगर वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।